जी नाज़रीन, असां हिन वक़्तु मुरीशाख शहर में मौजूद आहियूं, जिते शहर जे रोडनि ते हद दफ़िलियूं वधी वियूं आहिनि, जंहिं करे रोज़मर्रा ट्रैफ़िक जो बंदि रहणु मामूल बणिजी वियो आहे। हितां जा मुसाफ़िर सख़्तु परेशान हुजनि था। अचो त हिते जे अवाम खां पुछो त उहो छा थी चवे। मुरीशाख में हद दख़िलियूं वधी वियूं आहिनि। दुकाननि जे अॻियां रेड़ा, रेड़नि जे अॻियां वरी अञा ॿी रेड़ी रखी थी वञे। हिते जेके बि मुसाफ़िर आहिनि उन्हनि खे वधीक तकलीफ़ थिए थी। हाणे त कमनि जो सीज़न आहे, 5-5, 6-6 कलाक रोड ब्लॉक थी रहियो आहे। हाणे हिन टाइम बि तव्हां हेॾे ॾिसी सघो था त हिकु गाॾी क्रॉस करण जो बि जॻह न आहे। सम्झी रहे, महिरबानी करे DC घोटकी खे, AC उबाड़ो खे असां अपील कयूं था त महिरबानी करे मुरीशाख ते हिकिड़ी नज़र करनि। मुरीशाख लावारस शहर न आहे, मुरीशाख बि तव्हांजे ज़िले घोटकी में आहे। अची करे इन ते नज़रसानी कई वञे। जी, मुरीशाख में तमाम पब्लिक के घणी तंगी थिए थी। DC साहब खे अपील कयूं था त हिते जेको नोटिस वठी करे हदबंदियूं ख़तमु कराई थी वञे। अगरि ख़ुदा न ख़ास्ता खां हिते एमरजेंसी वग़ैरह थी वञे थी या एम्बुलेंस वग़ैरह अचे थी त उहो पेशेंट त हुते ई मरी वेंदो। अॻिते कीअं थींदो? बहरहाल जेको नोटिस वठी करे एक्शन खयो वञे। शहर नंढड़ो आहे, हिते दुकाना ऐं रेड़ियूं शहर में माना घणा आहिनि। रोड बंदि थी वेंदो आहे, का माण्हू हिते दफ़ा मरी बि विया आहिनि। गाॾियुनि में रस्तो न हूंदो आहे, सॼो ॾींहुं रस्तो बंदि हूंदो आहे। हदबंदियूं आहिनि जहिड़े हे ख़तमु थियूं वञनि। असांजो असल जे वॾे वॾे अफ़सरनि खे रिक्वेस्ट आहे, हिते रोड बंदि थी वेंदो आहे, माण्हुनि खे वॾो परेशानी आहे। हिते अची हिकिड़ो चकर ॾिसी वञे। जी नाज़रीन, तव्हां अवाम जा हाल अहिवाल ॿुधा त उहे चवनि पिया त हिते बिल्कुलु असांखे ट्रैफ़िक जो औज़ार तमामु वधीक आहे, जंहिं करे हद दफ़िलियुनि जे हुजण करे ट्रैफ़िक हमेशह बंदि रहे थी। ऐं उन्हनि DC घोटकी खां मुतालबो कयो आहे ऐं ॿी जेके बि इंतिज़ाम उन्हनि खां मुतालबो कयो आहे त हद दफ़िलियूं हटाए करे मुरीशाख शहर में रस्ता साफ़ कनि, ट्रैफ़िक जो औज़ार ख़तमु थी सघे।